सास ननद के शासन सह के भी बहू सबका आँखी के तारा बन गईली। भोरे भोरे सास कहली, अरे बहू, रोज देर से उठबू तो घर के काम कब करबू? बहू धीरे से कहली, अम्मा जी, रात भर बच्चा रोता, नींद पूरा नहीं खे होत। ननद आग बबूला होके कहली, रोज रोज बहाना, भैया का करम में तू ही लिखल रहलू। बहू के आंख में लोड़ भर गई। वो कुछ ना कहली, बस चुपचाप अपना काम में लग गईली। कुछ दिन बाद सास बीमार पड़ गईली। बहू सेवा में दिन रात एक कर देली, समय पर दवाई, खाना, मालिश, सब कुछ। ननद सब चुपचाप देखत रहली। एक दिन सास कहली, बहू, तू तो सच में घर के लक्ष्मी बारू, हम तहरा के बेकार में गलत समझत रहनी। आ ननदो रुआइन मुंह बना के कहली, भाभी, हमके माफ कर दी, हमसे बहुत बड़ गलती हो गई। बहू मुस्कुरा के कहली, परिवार में प्यार होके तो सब ठीक हो जाला। यही से कहल बा, जे सहनशीलता और प्यार बरकरार रखेला, अंत में जीत ओकरे होला।